महिमा देवाक ऊन सर्गी आनी शांती ताच्या इश्टांक संवसारी. सर्वेस्परा देवा, सर्गींच्या राया, सर्व पदवेदार देवा बाप्पा, आमी तुका नमस्कार करता, आमी तुका धीन वाचता. तुज्या थोर वैभवा पासत आमी तुका वाखणता. सोम्या जेजू क्रिस्ता, बापाच्या एकल्याच पुता, आमच्या सोम्या, देवाचे शिळये, तूं संवसाराचे पाप काडताय, आमची काकूत कर. तूं बापाच्या उजव्याक बसलाय, आमचे मागणे आयकून घे. कित्याक पवित्र आत्म्या संगाती देवा बापाचे महिमेंत जेजू क्रिस्ता, एकलोच तूं पवित्र, एकलोच तूं ईश्वर, एकलोच तूं परमेश्वर. आमेन.